बॉलीवुड अदाकार सलमान खान जिते पंहिंजी दबंग अदाकारी सबबु मशहूरु आहे, उते ई हिन में हिकु अनोखो टैलेंट बि मौजूदु आहे जंहिंजी वीडियो वायरल थी वई आहे। सोशल मीडिया ते अदाकार सलमान खान जी हिकु वीडियो वायरल थी रही आहे जंहिं में हिन खे पोर्ट्रेट ठाहींदे ॾिसी सघिजे थो। वीडियो में सलमान खान खे चारकोल पेंसिल जी मदद सां 2 इंसानी शक्लियूं ठाहींदे ॾिसी सघिजे थो। वीडियो में ॾिसी सघिजे थो त अदाकार कॾहिं पेंसिल सां त कॾहिं पोर्ट्रेट खे मुकमल करण लाइ पंहिंजे हथनि ऐं आङुरियुनि जो बि इस्तेमालु करे थो। सलमान खान जे इन लिकियल टैलेंट खे ॼाणे संदसि मदाह हैरान थी रहिया आहिनि ऐं संदसि साराह बि कई पई वञे। वाज़े रहे त सलमान खान न रुगो बहितरीनु अदाकार ऐं आर्टिस्ट आहे, पर हू पंहिंजी हिकु गैर सरकारी तंज़ीम बीइंग ह्यूमन बि हलाए रहियो आहे, जंहिंसां हू ज़रूरतमंदनि जी ख़िदमत बि कंदो रहंदो आहे।